आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में नरेश शर्मा। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें 2022-23 ब'रे दा केंद्री बजट अज्ज लोकसभा च पेश कीता। मूल खर्चें दी रकमै च 35.4% दा बाद्धा कीता गेआ ऐ। आमदन टैक्स दी स्लैबें च कोई तब्दीली नेईं कीती गेई। प्रधानमंत्री होरें बजट दी सराहना कीती ऐ ते आखेआ जे एह्दे कन्नै अर्थव्यवस्था मजबूत होग ते आम लोकें आस्तै नमें मौके पैदा होङन। विपक्ष ने बजट गी गरीब ते पछड़े दे लोकें आस्तै इक धोखा गलाया ऐ। जम्मू कश्मीर दा बजट संसद दे मौजूदा इजलास च गै पेश कीता जाग। जम्मू कश्मीर दी सरकारै बजट च खरे मते फंड हासल होने दी मेद बन्नी दी ऐ। जम्मू कश्मीर च कल कोविड दे 2550 नमें मामले सामनै आए ते 15 लोकें दी इस लागै करी मौत होई। मुल्खै च नरोए होने आह्लें दी दर 94.6% ऐ ते अजें तोड़ी कुल 166 करोड़ 68 लक्ख टीके लाए गे न। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक अपील। मुल्खै दे केइयें हिस्सें च कोविड-19 दे मामले तेजियै कन्नै बधदे जा करदे न। इस करी अस अपने श्रोतें गी अपील करने आं जे ओह् सोह्गे रौह्न ते पूरी चाल्ली टीका लोआई लैन ते कन्नै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दे बच्चें समेत होरनें लोकें दे टीकाकरण च मदाद करन। हून जेल्लै कोरोना विषाणु दा नमां रूप ओमिक्रॉन चैंता पैदा करै करदा ऐ, मेहरबानी करियै सुक्खें सांदे रौह्ने लेई त्र'ऊं सखल्लें उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं चें 2 गज दा छिंडा बनाई रक्खो, हत्थ ते मूंह साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड मुतलक कोई जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 01123978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें अज्ज संसद च 2022-23 आह्ले माली ब'रे गितै केंद्री बजट पेश कीता ते बजट प्रस्तावें च केपेक्स खर्चे च 35.4% दे बाद्धे दी घोशणा कीती। इनकम टैक्स दिएं दरें च कोई तब्दीली नेईं कीती गेई ऐ। मुल्खा च आर्थिक निवेश गितै सैह्योग देने लेई राज्यें लेई 1 लक्ख करोड़ रपें दी घोशणा कीती गेई ऐ। खजाना मंत्री होरें उद्यम, ई-श्रम, एनसीएस ते असीम पोर्टल्स गी आपूं च जोड़ियै इंदा दायरा बधाने दी बी गल्ल आखी। बजट च एमरजेंसी दुआर सुविधा गारंटी स्कीम दे तैह्त 130 लक्ख कोला मते एमएसएमई यानी लौह्के, दरम्याने ते भलेआं लौह्के उद्यमें गी अत्त जरूरी ते बाद्धू दुआर कर्जा उपलब्ध करोआने दी बवस्था रक्खी गेई ऐ। प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त 2022-23 आह्ले माली ब'रे दौरान 80 लक्ख मकान त्यार कीते जाने दा नशाना तैऽ कीता गेआ ऐ, जिसलै कि 2022-23 आह्ले माली ब'रे च गै 3 करोड़ 80 लक्ख कोला मते घरें तगर नलकें राहें पानी पुजाने लेई 60,000 करोड़ रपें दी रकम बक्ख रक्खी गेई ऐ। एह्दे अलावा सब्भनें डाकखानें गी बैंकिंग सिस्टम कन्नै जोड़ी दित्ता जाग। मुल्ख भरै दे विद्यार्थियें गी अंतर्राश्ट्री सतह दी शिक्षा उपलब्ध करोआने लेई इक डिजिटल यूनिवर्सिटी बी बनाई जाग। अज्जै दे बजट भाशणै च खजाना मंत्री होरें औंदे त्र'ऊं ब'रें च भलेआं अज्जै कल्लै दिएं किस्में दियां 400 वंदे भारत रेलगड्डियां त्यार करियै सौंपी देने दे लक्ष्य गी बी पटल पर रक्खेआ। 2022-23 आह्ले माली ब'रे दौरान गै 25,000 किलोमीटर राश्ट्री जरनैली शिड़कें दा विस्तार कीता जाग। सक्षम आंगनवाड़ी मिशन तैह्त 2 लक्ख आंगनवाड़ियें दा दर्जा बधाया जाग। उनें आखेआ जे सरकार 2014 थमां गै आम नागरिकें, टकोह्दा करियै गरीब गुरबे लोकें दे सशक्तिकरण लेई कम्म करा करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे एह्कड़ा बजट अर्थव्यवस्था गी मजबूत बनाग ते आम लोकें ताईं नमें मौके पैदा करग। उनें आखेआ जे एह्दे कन्नै आर्थिक तरक्की च बाद्दा होग ते आम आदमी आस्तै निवेश, बुनियादी ढांचे, रोजगार ते विकास दे मौके पैदा होङन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस बजट कन्नै ग्रीन रोजगार दा क्षेत्र बी खुल्ली जाग। उनें गलाया जे मुल्खा च पैह्ली बारी जम्मू कश्मीर ते उत्तर पूर्वी राज्यें च पर्वतमाला स्कीम रम्भ कीती जा'रदी ऐ, जेह्दे कन्नै प्हाड़ें पर आधुनिक ट्रांसपोर्ट प्रणाली लागू कीती जाग। प्रधानमंत्री होरें आखेआ, ये budget more infrastructure, more investment, more growth और मोर जॉब्स की नई संभावनाओं से भरा हुआ है। ये बजट तत्कालीन आवश्यकताओं का भी समाधान करता है और देश के युवाओं के उज्ज्वल भविष्य को भी सुनिश्चित करता है। हिमाचल, उत्तराखंड, जम्मू कश्मीर, नॉर्थ ईस्ट, ऐसे क्षेत्रों के लिए पहली बार देश में पर्वतमाला योजना शुरू की जा रही है। ये योजना पहाड़ों पर ट्रांसपोर्टेशन और कनेक्टिविटी की आधुनिक व्यवस्था का निर्माण करेगी। अज्जै दे बजट उप्पर विपक्ष ने त्रिक्खी प्रतिक्रिया दिंदे होई आखेआ जे इस बजट च गरीबें, लोड़मंदें लेई किश बी नेईं ऐ ते नां गै युवाएं, करसानें, आम वर्ग दे लोकें, नौकरीपेशा लोकें दा ध्यान रक्खेआ गेआ ऐ। कांग्रेस दे सीनियर लीडर मल्लिकार्जुन खड़गे होरें अपनी प्रतिक्रिया दिंदे होई आखेआ। गरीबों के जो कार्यक्रम, पहले हाउसिंग का, उन्होंने ये कहा था कि 4 करोड़ मकान हम 2022 तक बनाएं। तो कल के तो रिपोर्ट में और आज के रिपोर्ट में भी यही है कि सिर्फ 2 करोड़ मकान वो बना सके। फिर अब वायदा किए हैं 80 लाख मकान बनाएंगे। तो ये जो वायदे उनके हैं, ये वायदे सब एक के बाद एक झूठ होते जा रहे हैं। उनकी जो योजना है, जो डीनेशनलाइज करने की, डिसइन्वेस्टमेंट करने की, वो योजनाओं में भी जो फायदेमंद है, एलआईसी जैसे जो ऐसे संस्थाओं को डीनेशनलाइज करके प्राइवेटाइजेशन की, तो एक तो एश्योर्ड जॉब चले जाएंगे और दूसरे तरफ जो गरीबों को जो रिजर्वेशन है, ये शेड्यूल कास्ट के लिए हो, शेड्यूल ट्राइब्स के लिए हो, बैकवर्ड क्लास के लिए हो और फॉरवर्ड क्लास के कम्युनिटीज जो है, जिनको 10% दिया गया है, वो नौकरी भी इसमें नहीं है। अज्ज पेश कीते गेदे 2022-23 ब'रे दे केंद्री बजट च भारत सरकार ने जम्मू कश्मीर लेई 35,581 करोड़ रपेऽ बक्ख रक्खे न। इंदे चा 33,923 करोड़ रपेऽ दी रकम केंद्र शासित प्रदेश दे माली खसारे ते संसाधनें बश्कार दी बित्थ खत्म करने आस्तै, 279 करोड़ रपेऽ आपदा राहत कोष लेई ग्रांट दे रूपै च, 273 करोड़ रपेऽ दी रकम डल नगीन झील दे जीर्णोद्धार लेई ते 476 करोड़ रपेऽ दी रकम 624 किलोवाट क्षमता आह्ली किरू पनबिजली परियोजना लेई अनुदान दे रूपै च दित्ती जाग। जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश लेई पूरा पराता बजट बक्खरे तौरा पर संसद दे इस्सै इजलास दौरान पेश कीता जाना ऐ। जम्मू कश्मीर च बक्ख-बक्ख सियासी पार्टियें इस बजट उप्पर अपनी प्रतिक्रिया दित्ती ऐ। मेरा नाम डॉक्टर ताहिर चौधरी है और मैं भारतीय जनता पार्टी का स्पोक्स पर्सन। देश कोविड की महामारी से जंग लड़ रहा है, कोविड की थर्ड वेव चल रही है और इन हालात में तरह का बजट आना बहुत बड़ी बात है। और बजट के बीच में हमने चाहे एजुकेशन सेक्टर की बात की जाए, जॉब्स की बात की जाए, डिफेंस को लेके बात की जाए, एग्रीकल्चर सेक्टर को लेके बात की जाए, आत्मनिर्भर भारत की अगर बात की जाए, चाहे मेडिकल की बात की जाए, हर चीज को उस बजट में रखा गया है। और जॉब्स की बात, जो देश में सबसे बड़ी एक बात चल रही थी, जॉब्स, 60 लाख जॉब्स देने की बात भी कही गई। जहाँ तक बात आती है आत्मनिर्भर भारत की और देश की, हमारी कोशिश रहेगी ज्यादा से ज्यादा प्रोडक्शन, ज्यादा से ज्यादा मैन्युफैक्चरिंग हम अपने देश में करेंगे, दूसरे देशों पे हम निर्भर नहीं रहें। वो एक देश का बहुत बड़ा फैसला है, माननीय प्रधानमंत्री साहब उस चीज को मानते हैं। और इस बजट में जो हमारी पार्टी की सबसे बड़ी बात है, सबका साथ, सबका विश्वास, और ये चीजों को देखते हुए हमने इसके ऊपर ध्यान दिया है। और मुझे लगता है कि आने वाले टाइम पे जब इस बजट के ऊपर अपोजिशन के लोग भी सोचेंगे तो 10 बार सोचेंगे टिप्पणी करने से पहले, क्योंकि सड़कों की बात की जाए, रोड्स की बात की जाए, एयरपोर्ट्स की बात की जाए, रेलवे की बात की जाए, मुझे नहीं लगता कि इसमें हमने किसी इशू को छोड़ा है। और आने वाले टाइम पे जो भारत का भविष्य है, बहुत उज्ज्वल है। मैं रविंद्र शर्मा हूं, जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस का मुख्य प्रवक्ता। आज जो बजट पेश किया गया है, उसमें आम आदमी के लिए, गरीब आदमी के लिए, मुलाजिम के लिए, पेंशनर के लिए कोई राहत की खबर नहीं है। जो देश के सामने चुनौती है इस वक्त, आम आदमी और गरीब आदमी महंगाई से मारा जा रहा है और सबसे बड़ी चुनौती महंगाई और बेरोजगारी है। लेकिन उस दिशा में इस बजट में कुछ भी ऐसा नहीं दिखता कि आम लोगों को कोई राहत मिले और खास करके जो गरीब आदमी महंगाई की मार से पिस रहा है, उसके लिए कोई राहत की खबर कहीं से नजर नहीं आई। इस बजट के अंदर ये डायरेक्शनहीन बजट नजर आता है और पहले की तरह एक खानापूर्ति और आंकड़े, आर्थिक हालत, व्यापारी, मजदूर, किसान, गरीब, बेरोजगार जो पिस रहा है, उसके लिए कोई जो है राहत की खबर या कोई ऐसा प्रावधान इस बजट में नहीं दिखता। कुल मिलाकर के इस बजट से आम लोगों को और गरीब लोगों को, बेरोजगार लोगों को मायूसी हासिल होगी। Surinder Singh Bunty, Provincial Vice President and Spokesperson, Jammu Province, J&K National Conference. देखिए, ये जो बजट अभी आज सरकार ने जो पेश किया है, ये केंद्रीय सरकार ने जो बजट पेश किया, इसमें कुल मिलाकर के अगर इस बजट को देखें तो आप, ये बड़ा एक निराशाजनक और डिसअपॉइंटिंग बजट है, क्योंकि इसमें आम आदमी और गरीब आदमी के लिए तो बिल्कुल कुछ नहीं है। अगर आप देखें तो इसमें इनकम टैक्स का जो स्लैब है, उसमें टैक्स में कोई चेंज नहीं आई है। आम आदमी को इसमें कोई राहत जो है वो नहीं दी गई, मिडिल क्लास आदमी को। और अब अगर हम ये कहें कि ये totally anti poor, anti middle class और प्रो रिच बजट है, तो कोई इसमें गलती नहीं होगी, क्योंकि आम आदमी के लिए और आम नौजवान जो ऑलरेडी बेरोजगारी से जूझ रहा है, जो महंगाई से जूझ रहा है आम लोग, उसमें उसका कोई नहीं। और यहाँ तक कि जो किसानों के एमएसपी की जो बात, उस पर कोई इसमें उसके भी उनके लिए कोई इसमें खुल करके सामने नहीं आया। तो कुल मिलाकर ये जो बजट है, ये एक अमीरों का बजट कहा जा सकता है। गरीब और आम जो मिडिल क्लास है, उसमें उनके लिए इसमें कुछ नहीं। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै नरेश शर्मा। केंद्री बजट दी घोशणा पर जम्मू कश्मीर थमां लोकें रली मिली दी प्रतिक्रिया प्रगट कीती ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई किश मुकामी लोकें आखेआ। आज भारत सरकार की तरफ से जो 39.45 लाख करोड़ का बजट पार्लियामेंट में पेश किया गया, सरकार के लिए बहुत ही अच्छा बजट रहा है। बजट पेश होने के पहले महीने ही उनका जीएसटी कलेक्शन 1.41 लाख करोड़ के करीब है, जो हाईएस्ट जीएसटी कलेक्शन है जब से जीएसटी हमारा लागू हुआ है। सरकार ने जो मध्यम वर्ग के लिए राहत लाई है, बड़ा सराहनीय कदम है। जैसे कि लोग कोरोना काल में बड़े परेशान हैं, खासकर मेरे किसान भाई, उनको बीज में काफी राहत मिली है, लेदर गुड्स में काफी राहत मिली है। बच्चे जो आजकल ऑनलाइन, इन्होंने ई प्रोग्रामिंग पे काफी स्ट्रेस दिया है, स्टडीज में काफी बेनिफिट मिलेगा बच्चों को। जम्मू कश्मीर दा आम बजट लगातार त्रिये ब'रै संसद दे मौजूदा इजलास च गै पेश कीता जाग। जम्मू कश्मीर सरकार नै प्रदेश गी विकास दा इक नमूना बनाने आस्तै खु'ल्ले दिलें ग्रांटां ते फंड देने दी मंग कीती दी ऐ। बजट दी त्यारी दौरान केंद्र शासित प्रदेश दे अधिकारियें, बपार, टूर ट्रैवल उद्योग दे नुमाइंदें ते होरनें मुतलका धड़ें कन्नै सलाह सूत्र कीता हा। 2021-22 दे मौजूदा माली ब'रे आस्तै जम्मू कश्मीर गी 1,08,000 करोड़ रपेऽ दा बजट दित्ता गेआ हा। जम्मू कश्मीर च कल कोरोना कारण 15 जनें दी मौत होई, जिसलै के 2550 नमें मामले बी सामनै आए, जिंदे चा 974 मामले जम्मू प्रांतै दे ते 1576 मामले कश्मीर घाटी दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां आए न। इनें नमें मामलें गी रलाइयै केंद्र शासित प्रदेश च सक्रिय मामलें दी गिनतरी 36,372 होई गेई ऐ ते इंदा सभनें दा जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें च इलाज चला करदा ऐ। उआं, पिछले 24 घैंटें दौरान जम्मू कश्मीर च 6433 कोरोना कसरियें गी बल होई जाने पर बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी दित्ती गेई, जेह्दे कन्नै गै इत्थें कोरोना कसरियें दे नरोए होने दी दर 90.57% होई गेई ऐ। तोआईं, राश्ट्री सतह पर कोरोना कसरियें दे नरोए होने दी दर 94.6% बनी दी ऐ, जिसलै के पिछले 24 घैंटें दौरान कोरोना दे 1,67,059 नमें मामले सामनै आए ते 1192 लोकें दी इस लागै कारण मौत होई ऐ। मुल्खै च कोरोना थमां बचाऽ आह्ला टीका लाने दा अभियान बी जोरें शोरें कन्नै जारी ऐ ते अजें तोड़ी 166 करोड़ 68 लक्ख कोला मते टीके लाए गे न। जम्मू कश्मीर च पिछले किश हफ्ते थमां कोरोना दे मामलें च उप्परोतली बाद्धे गी ध्यानै च रखदे होई प्रशासन नै लोड़चदियां सब्भै त्यारियां करी लैती दियां न, जिंदे च आईसीयू दी सुविधा आह्ले बिस्तरें दी बवस्था, आक्सीजन दी सुविधा कन्नै लैस बिस्तरे, वैंटीलेटर, आक्सीजन त्यार करने आह्ले प्लांट ते इस चाल्ली दियां होर दूइयां त्यारियां शामल न। जम्मू च बनाए गेदे डीआरडीओ अस्पतालै च 500 बिस्तरें दी क्षमता ऐ। इस अस्पतालै गी पूरी चाल्ली कोरोना मरीजें लेई बक्खरा रक्खेआ गेदा ऐ, जित्थें कोरोना दे आम कोला लेइयै गंभीर मामलें दे इलाज दी पूरी बवस्था कीती गेदी ऐ। इत्थें इलाज लेई लोड़चदी हर बवस्था उपलब्ध ऐ। उपकरणें, मशीनें ते दोआइयें दे इलावा मरीजें दी दिक्खभाल लेई डाक्टर ते नीम डाक्टरी अमला बी खरी मती गिनतरी च उत्थें तैनात कीता गेदा ऐ। केंद्री हज कमेटी नै हज आस्तै ऑनलाइन दरख्वास्तां देने दी खीरी तारीख इस म्हीने दी 15 तरीकै तोड़ी बधाई दित्ती ऐ। केंद्री हज कमेटी दा आखना ऐ जे बक्ख-बक्ख हज कमेटियें दे अनुरोध पर एह् तरीक 15 फरवरी तोड़ी बधाई दित्ती गेई ऐ। जम्मू कश्मीर च अज्ज मौसम साफ गै रेहा ते दिनें दे तापमान च बिंद बढ़ोतरी दर्ज कीती गेई। मौसम विभाग नै अगले 24 घैंटें दौरान जम्मू कश्मीर च मौसम साफ रौह्ने दी भविक्खवाणी कीती दी ऐ। उआं, 3 फरवरी गी प्रदेश दे मते सारे हिस्सें च बरखा ते बर्फबारी दी पेशगोई बी कीती गेदी ऐ। ते अखीरै च खास-खास खबरें इक बारी परतियै। खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें 2022-23 ब'रे दा केंद्री बजट अज्ज लोकसभा च पेश कीता। मूल खर्चें दी रकमै च 35.4% दा बाद्दा दर्ज कीता ऐ। औंदन टैक्स दी स्लैबें च कोई तब्दीली नेईं कीती गेई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बजट दी सराहना कीती ऐ। विपक्ष नै बजट गी गरीब ते पछड़े दे लोकें आस्तै इक धोखा करार दित्ता ऐ। जम्मू कश्मीर दा बजट संसद दे मौजूदा इजलास दौरान गै पेश कीता जाग। जम्मू कश्मीर दी सरकारै बजट च खरे मते मते फंड हासल करने दी मेद बन्नी दी ऐ। जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे 2550 नमें मामले सामने आए, 15 जनें दी मौत। मुल्खा च कोरोना सोआं बल होने आह्लें दी दर 94.6 प्रतिशत होई गेई ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।